सब कोई के नमस्ते प्रणाम बा। हमरा सबके छोट भाई किशोर लाल यादव और सबसे हम ढेर दिन के बाद मिला तानी। हमारा मिल के बहुत खुशी वाला रहुआ लोग से कि रहुआ अपना भाई के इतना प्यार करीले और बहुत जल्द रहुआ सबके अच्छा साफ सुथरा मैटर लेके हम फिर से आवत तानी। वो होला ना कि जकर राम ना बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी। फिर सबके प्यार बा। भाई के हमार फरमाइश बा कि भैया एक बारी सैया लइका नहीं सूत जल कोरा में गाई तो हमारा बजावे तो ना आवेला, लेकिन हम कोशिश करत तानी कि हमार कोशिश कैसन बा। अपना भाई के रवा सब कमेंट में जरूर बताई कि और भाई के कोशिश कैसन बा। यही तरह प्यार बनौले रही। चलिए देखिए हमार कोशिश कैसन रोज मुका छाती मारी अपना करे जपा रोज मुका